तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक अउ नवा वीडियो लेके, जेमा मैं वापस से खेलने वाला हूँ अपन स्क्वाड के साथ BR rank match. तो गाइस, हम तीन जन स्क्वाड हवन, तो एक बंदा आप रैंडम प्लेयर है भाई। तो उतरथन हम गाइस, यहाँ मोर मैच स्टार्ट हो गए है। तो यहाँ मोर लगे हवे भाई यहाँ नेस्ट्रा मैप। तो यहाँ मैं उतरत हूँ, हम स्क्वाड के साथ उतरत हवन म्यूजियम में, काबर कि यहाँ कम बंदा ऐसे लगत भाई, काबर के बंदा आए होही ना। तो मैं तो यहाँ सेंटिनल लगा के रखे हूँ, और यहाँ म्यूजियम के ऊपर में उतरबो और सेंटिनल लगा के ना, तो गन ले लूट के तब ऊपर ले बंदा वाला मारबो गाइस। तेकर सेती मैं धर के आए हूँ, हम दू झन संगी धर के आए हन, दू झन स्क्वाड अपन टीममेट सन। और सामने में नीचे में भाई गन हवे, तो गन लूटे जात हूँ मैं ह। और भाई सीढ़िया में लटक के लगत हे, तो जात हूँ यहाँ मैं आ गया हूँ भाई सीधा सीढ़िया में। यहाँ मोला M4 मिल चुके हवे, थोड़ा बहुत और लूट कर लेथन भाई, ओकर बाद जाबो सीधा ऊपर में। एमे पैराफल मिल गए मोला, पैराफल और टोकन दा पा लेता हूँ, ओकर बाद आऊ देखता भाई कुछ मिल जाही त, नहीं मिले फिर भगता भाई। अब यहाँ आ चुके हूँ गाइस मैं सीधा लेंटर के ऊपर में, म्यूजियम के ऊपर में गाइस। तो यहाँ तो कोई बंदा नहीं आए ऐसे लगत हे, चलथन भाई सीधा अंदर में नीचे के साइड, देखथन कोई बंदा नहीं आए अभी तक के। तो यहाँ तो कोई बंदा आएच नहीं है भाई, यहाँ देख कोई बंदे आए नहीं है भाई। यहाँ कोई बंदा आतिस त पता चलतिस, कोई बंदे नहीं आए भाई यहाँ। तो चलथन भाई से नीचे के साइड में, तो यहाँ कोई कार को यहाँ कोई बंदा नहीं आए हैं। तो चलथन भाई लोग सीधा नीचे में, मारबो बंदा मन ला सीधे। यहाँ तो मैं सीधा नीचे में कूद दे भाई। यहाँ मैं कूदते साइड पा गया भाई, यहाँ MP40 पा गया मैं ह। और भाई यहाँ थोड़ा बहुत लूट कर लेता हूँ, MP40 के एमो भी के मोला, SMG ammo. और यहाँ भाई मैक-10 उठा लेता हूँ पहले शुरू में है बंदा का, ये मैक-10 उठा लेता हूँ मैं MP40 छोड़ के। तो यहाँ गाइस थोड़ा बहुत लूट करता हूँ, फिर चलथन गाइस बंदा वाला मारे ला। काबर के एमा तो म्यूजियम में कोई बंदा आएच नहीं है भाई, म्यूजियम में कोई बंदा आएच नहीं है। तो चलथन भाई थोड़ा देर में थोड़ा लूट कर लेथन भाई वेंडिंग मशीन में, ये मेडी उठा लेथन, ओकर बाद फिर चलथन भाई सीधा। हेड स्टॉक नहीं करो भाई, अभी पैसा भी नहीं है ना, अभी कम पैसा है तो थोड़ा बहुत लूट कर लेता हूँ, ओकर बाद हेड लिस्ट करके मारे जाओ बंदा मन ला हमन ह। तो यहाँ तो और देख लेता हूँ भाई, थोड़ा बहुत लूट मिल जाइए अंदर में। तो हमर में कैसे भी एक लेवल के भाई, दू लेवल के भाई बैग हवा यार, अभी मोर में तीन लेवल के भी बैग नहीं हवय। और एमओ भी कम है भाई मोर मा, एरिया मा पैराफल में एमओ भी कम हवय। तो चल, तो उसका थोड़ा लूट करथन, ओकर बाद चलथन भाई सीधा बंदा ला मारे ला। उसको थोड़ा लूट कर लेथन, ये दे, मेडिकेट भी मिल गया मोला और वेस्ट भी मिल गया। चलथन भाई अब सीधा ओती और बंदा वाला मारे ला, का मोर टीममेट दू झन चल देती बर, तो ओती जो मोर टीममेट चल दे दू झन ह। तो चलथन भाई सीधा ओती बंदा ला मारे जाबो। तो देखथन भाई जी, एक बंदा तो एती बर हमरे सन हवय। तो भाई एती बर तो आ गया मैं ह, तो भाई यहाँ तो कोई बंदा भी दिखत नहीं है। मैं थोड़ा फोन ह गाइस टच काम नहीं करत है मोर, तो भाई थोड़ा ये रुक रुक खेलत हूँ, देखना रुक भी नहीं करत मोर, फायर बटन मस्काबे नहीं करे भाई, ना मोर टच काम करत है, तो थोड़ा यह भाई प्रॉब्लम होत मोर खेले बर। तो इतना जल्दी मरत हूँ मैं ह, तो भाई ये बंदा तो ये वही बंदा है, रैंडम प्लेयर है भाई। तो ये थोड़ा रैंडम प्लेयर है, तो भाई मोर टीममेट में आऊ दू झन हवे, तेन मन हा मोर स्क्वाड के टीममेट है, एक जना ला गिल्ड के, हमर गिल्ड के एक जना भाई। तो ये भाई मोर टीममेट दूसरा टॉप वाला भाई, तो रिवाइव करे जात हमला। तो भाई रिवाइव कर दे यार, 1000 कोई कॉइन रहिस ओखर मेरन, तो हमला चर्चा सम कर दे भाई। तो वही में उतरबो भाई हमन, काबर के ओथी नहीं जान बंदा ल मार खाए ला, नहीं जावन। तो वही में थोड़ा उतरथन, बंदा ल मारबो, ये थोड़ा लूट कर लेबो, खा जाओ भाई मारे बंदा मन ला। काबर के भाई अभी तक मोर एक, ये भी किल नहीं हुआ अभी तक के मोर। तो ये ऊपर में उतरा का भाई, नहीं उतरा भाई, भाई के फिर लटके में बाद में परेशानी हो जाही भाई। थोड़ा बहुत लूट कर लेता हूँ, खा फिर जाबो गाइस बंदा उंदा मारे ला। काबर अभी तक मोर एक भी किल नहीं हुआ, बंदा दिखत भी नहीं है भाई कोई झन। देखते नहीं होगा, देखत भाई बंदा नहीं तक दिखे नहीं है, वहाँ पे नाव भरे तक भाई दिखे बंदा मन हा, अभी तक एक झन बंदा नहीं दिखे भाई। यही मोर बहुत कैसे भाई इतना M4 मिला था मोला, जय हम उतरा था देखा भाई, पहली जब मोला M4 मिला भाई हर दारी, हर दारी मिलिस उतरे तब वो मिलिस मोला उसका टाइम सूरज मा। तो देखते हैं भाई ये बंदा उंदा दिखत नहीं है, थोड़ा बहुत लूट कर चलते हैं भाई बंदा ल मारे ला। तो यहाँ भाई मैं आ गया हूँ गाइस, का बोलते हैं नाव ला, देखा नाव भुला गया भाई मैं है। तो भाई यहाँ तो मोर में हवा है M4 की जगह एक ठिकाऊ हवा है सिंगल वेक्टर भाई, डबल वेक्टर नहीं कहूँ, सिंगल वेक्टर है मोर मेरन। तो भाई बंदा मन तो अभी आत नहीं है कोई झन, कोई बंदा गाड़ी में आत भाई शायद लगत, कोई बंदा गाड़ी में आत है भाई। वो अपन टीममेट ड्राइव करे आए का, वो भाई टीममेट ड्राइव करे आए अपन। वो भाई फायर बटन मस्कात नहीं है भाई मोर, तो देख थोड़ा फिर रुक गिस ना, भाई बंदा भगत हे, बंदा मोको दिखत मोला। मैं सीधे पाछे में जहाँ भाई घूम के बंदा ही मला आवत हे, अइसे लगत मोला। बंदा ही मला आवत भाई, बंदा सीधे मारहूँ कूद के। भाई बंदा सीधे फिनिश नॉक कर दे भाई बंदा ला। मोको कोई ऐसे मोला दिख रहा है, ओकर लोकेशन मोला दिख गिसे। तो बंदा में काफ़ी ज़्यादा लूट हवे भाई, मैं थोड़ा लूट कर लेथन बंदा मेरन। अपन टीममेट शायद बंदा रिवाइव कर दे भाई, उतरत हे वो बंदा नहीं मेर होही, तो वो उतर गए भाई एक झन बंदा। ओकर टीममेट वही आए, ओकर टीममेट आ उतरिस भाई। बंदा मैं नॉक कर दे वो बंदा ला। अब भाई पूरा फिनिश करथन, ओकर थोड़ा बाद में लूटबो भाई वो बंदा ला। तो यहाँ मोर में लूट बॉक्स में देखे भाई, कुकुर के दिखत भाई, शेर के, शेर भाई, कुकुर नो है, शेर भाई, देखा कैसे दहाड़त हे। तो भाई थोड़ा लूट, अच्छा लूट मिलिस हे एमा। M4 छोड़ के भाई एमा मैं लेहूँ M249 100 गोली वाले भाई, खतरनाक चलथे भाई 100 गोली। बंदा समझ में पड़ी थे गुलाल ठोकथे त। चलथन भाई, तो कोई बंदा भी मोर टीममेट का शायद आइस ते मोर मेरन। हाँ, मोर टीममेट है भाई। तो थोड़ा लूट कर लेथन भाई, मेडी उडी नहीं मिलत हे भाई। भाई कोई बंदा उतरत हे शायद। भाई कोई बंदा मार खाइस हे, बंदा वो भाई, बंदा उतरिस, ओकर टीममेट आया शायद, भाई कोई टीममेट पता नहीं भाई, लेकिन वो बंदा उतरिस हवे तो भाई मोर टीममेट तो बंदा नॉक कर दिस। बंदा लेकिन बहुत ज़्यादा डैमेज दे रहे भाई, बहुत ज़्यादा। मोर टीममेट हो बंदा ला AW मारिस भाई, AW में, AWM रखे रहता कहता भाई। अब का पता कहाँ मारिस भाई, पता नहीं है। चलथन भाई सीधा बंदा वाला मारे ला। ते मेर आ चुके हैं भाई, सामने दू तीन झन प्लेयर हवे, पाछू भी कोई फायर करत बंदा भाई। जोन में बंदा भी जोन में है भाई, इतना में छोटे हो गए थे जोन हा। तो भाई अभी तक मोर 2 किल है भाई, इतना छोटे जोन में बंदा कथी मोला दिखत नहीं है, पाछू में बंदा हवे तेना भाई जोन ले आवत है। मोर एम थोड़ा चिपकत है भाई, पता नहीं फरक नहीं करत भाई, फायर नहीं हो देखने दे भाई, कैसे कैसे फायर होत भाई, फायर नहीं, बटन नहीं मस्का है ना, फायर बटन टच काम नहीं करे भाई। तो बंदा फाइनली मैं फिनिश कर दिया भाई मेरा। तो पहले अपन सेंटिनल लगा लेथन, ओकर बाद मेडी मारथन अपन, एक और मेडी मारथन, ओकर बाद चलथन भाई सीधा जोन के बाहर में। तो यहाँ तो आ चुके हैं भाई मैं से जोन के बाहर में। अब भाई देखथन, अउ सामने तरफ काफ़ी ज़्यादा फाइट होवत भाई, तो मैं जाऊँ सीधा सामने तरफ फाइट करेला। तो देखथन भाई, एक दो किल मिल जाई फ्री में। तो बंदन काफ़ी ज़्यादा फाइट होत भाई, देखना इतना फायर होत हे। और सामने भाई ग्लू लगे हवा घर के ऊपर में, तो बंदा देखथन वही मरही था भाई, बंदा फ्री में भाई। भाई एक गोली मारे तो बंदा मर गए, मैं किल चुरा ले हूँ दूसरा बंदा के ला। चल भाई कोई बात नहीं, मोर एक किल एक्स्ट्रा फ्री मिल गया मोला बिना मतलब के। अभी भी भाई पाछू में जोन बंदा है भाई, बंदा अभी भी जोन में है। पाछू में काफ़ी ज़्यादा डैमेज है भाई, है ना, पाछू में भाई काफ़ी ज़्यादा भाई, देखना ना, सामने तरफ काफ़ी बंदा दिखत नहीं है भाई, लेकिन देख बताओ आपसे फायर के ऑप्शन भाई, ये पाले हो सकत घूम के याद भाई, ये पाले घूम के जा सकत बंदा है भाई, पाछू तरफ ले भी जात हे घर, यही घर में है लगत मोला तो भाई। कत्ती है बंदा भाई, ऊपर में है का बंदा? एक ऊपर में हो सकत भाई, वही घर ऊपर में, एक ऊपर में हो सकत भाई, तभी तो उथी ऊपर डर ऑप्शन आत रही शायद। हाँ हवय भाई, हवय बंदा, हवय भाई, बंदा पूरा फिनिश कर दे मैं, हाँ। चल भाई कोई बात नहीं भाई, पाछल मारिस बंदा मोला, काफ़ी ज़्यादा डैमेज दे रहिस हे, लेकिन मैं 100 गोली वाले मार दे भाई, बंदा नॉक करे हूँ मैं, हाँ। पहले अपन आप ला हील कर लेता हूँ भाई मैं, काबर कि बंदर मोर टीममेट बंदर मारत रही, तो कोई बात नहीं भाई। चल एक किल तो मिल गया मोला, और 6 किल हो गया भाई मोर के साथ अभी तक। देख मोर भाई, अउ बंदा बचे भाई, सात बंदा बचे हमारे छोड़ के, सिर्फ भाई तीन बंदा अउ बचे भाई मैं छोड़ के बस। तो देखथन भाई गुलाल के ऊपर में, ताऊ गुलाल है भाई घर के ऊपर में, कोई बंदा भी देखथन कहूँ मान जी कहूँ मोर थोड़ा बहुत डैमेज होई त। भाई ऊपर में बंदा है भाई, वुडपेकर में भाई मार दिस बंदा हेडशॉट भाई, बंदा हेडशॉट मार दिस मोला वुडपेकर में, लेकिन अब मोर टीममेट आ गया भाई, लेकिन हाँ बच जाऊँ लगत हे, लेकिन जोन भी भगत भाई नहीं बच पाऊँ, जोन भी भग गया भाई, जोन नहीं बच पाऊँ भाई। पर कोई बात नहीं गाइस, सही तो मोर तीनों टीममेट अभी जिंदा है भाई। तो देखथन अभी बंदा कथी है तेन ला। हाँ बंदा डैमेज खाए भाई काफ़ी ज़्यादा। तो भाई दू बंदा मोर अथी रश करत हवय, एहू बंदा जात भाई टीममेट राजा रश करे जाथे, तो उमा शंकर मन तो अनस्टॉपेबल मन तो भाई रश कर दे हवय उमा शंकर मन। भाई बंदा मोर टीममेट मेर आ गया, बंदा ल मारे ला, बंदा भाई जाथे भाई पाछू तरफ चल दिस। भाई मोर 6 किल तो हो चुके हैं भाई। भाई बंदा सामने तरफ हवय भाई, बंदा काफ़ी ज़्यादा डैमेज हवय भाई। भाई बंदा ग्लू लगा लिस, अब मोर टीममेट बंदा ऊपर सीधा रश करी, बंदा भाई बंदा सीधा हेडशॉट पड़िस, बंदा फिनिश होके भाई एक साथ हमारा हो गया भाई मैच बुइया। अब देखथन भाई हमला कतक प्लस मिलथे BR rank में, कतका प्लस मिलथे देखथन भाई। तो रैंक में अभी मैं 4 स्टार में हूँ भाई, अब देखथन कतका प्लस मिलथे। 42 के प्लस मिल चुके हैं भाई मोला अभी तक के। तो कैसे मैं 6 किल भी हो गए मोर, अच्छा खासा किल मिलिस भाई मोला। तो गाइस, अभी तक आप वीडियो मोला देखत हो तो वीडियो ला लाइक कर दहा और चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दहा भाई। तो राउंड में अच्छा, मैच में अच्छा मैच रहिस भाई हमर, लेकिन थोड़ा फोन हमर बिगड़ गया होतिस भाई, कैच नहीं करत रहिस हे, तेखर साथ थोड़ा भाई ओखर थोड़ा प्रॉब्लम होत रहिस भाई मोला खेले बर। तो गाइस, यही रहिस भाई आज के वीडियो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। तो मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।